जोहार, अमित फॉर छत्तीसगढ़ मा। संगी हो, का आप ला पता है कि गोविंदा के पत्नी ह अपन लइका मा धर्मेंद्र और अमिताभ जैसन गुण चाहत रहिन? ये बात ला उमन जाहिर करे हावय हेमा मालिनी के यहाँ जब शोक सभा मा गे रहिन। गोविंदा के पत्नी, जो कि धर्मेंद्र के बचपन के फैन हावय, बताथे कि घर मा सबू बैठे बैठे रोत रहिन। हेमा मालिनी के घर धर्मेंद्र खातिर रखे गए पाठ म जब पहुंचिस, बचपन के फैन बताइस उहां के माहौल कैसन रहिस धर्मेंद्र के निधन म। एक तरफ सनी बॉबी देओल मन प्रेयर मीट रखिन, उही दूसर तरफ हेमा मालिनी अपन घर म शोक सभा कराइन। ये बड़े एक्टिंग के दिग्गज कलाकार के जियत ठउर दुख म दुनों परिवार अपन अपन ढंग ले आंसू बहावत हवे। हेमा मालिनी अपन घर म धर्मेंद्र खातिर गीता पाठ अउ भजन कराइन। ये शोक सभा म गोविंदा के घरवाली और धर्मेंद्र के बचपन, धर्मेंद्र जी के दूसर परिवार बहुत टूट गए हवे। हमन सबू भजन सुनत रहेन। मैं हेमा जी के आगू बैठ के रोवत रहेंव। ये दुख ले मैं अभी उभर नहीं पाया हवों। ओ हमर बर बड़े मान के चीज रहिन। ओ जबर महान मोर बचपन के क्रश रहिन। मैं अउ मोर परिवार ओकर बहुत मान करत हन। हमन सब मिलके ओकर फिल्म देखन। सुनीता अउ बताइस कि धर्मेंद्र जी एकदम नेकदिल आदमी रहिन। गोविंदा के घरवाली सुनीता कहिथे, मैं धर्मेंद्र जी संग एक शो मा छलकाए जाम पर परफॉर्म करेंव अउ ओकर संग स्टेज घलो शेयर करेंव। ओ पल मैं जिंदगी भर नहीं भुला सकंव। हमन ओकर दुनों बेटी मन के बहुत करीब हावन। मैं गोविंदा संग एकरे बर बिहाव करे रेहों, काबर कि वो धर्मेंद्र जैसने लगे। भले ही गोविंदा ओतका हैंडसम निये, धर्मेंद्र जी फिल्म इंडस्ट्री के सबसे हैंडसम एक्टर रहिन। ओ सच म हिंदी सिनेमा के ही मैन रहिन अउ ओकर दिल बहुत बड़ा रहिस। ओकर इंसानियत ओकर मुस्कान म दिखत रहिस। मैं 2 महीना पहिली गणेश चतुर्थी म ओला देखे बर अपन लइका संगे ओकर घर गे रेहों। ईशा मोला बुलाए रहिस। जब मोर बेटा होइस, मैं चाहत रेहों कि ओमा धर्मेंद्र अउ अमिताभ जैसन गुण रहे। त संगी हो, धर्मेंद्र जी बर प्रार्थना करो। जानकारी बने लागिस होही तो अमित फॉर छत्तीसगढ़ चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। जोहार।